नून प्रणाम मित्रों। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। आज राब रोटी में थोड़ो नाश्तो कर लां, चार होगरा है, तो बाजरी का होगरा चूर और हंजी पूरा ही सुबह सुबह नाश्तो बाजरी के होगरा में करां, जको दिन भर में किसी जा नी तो शरीर सुबह को नाश्तो सही कीड़ो है तो बस कोई मिठाई अठाई जीमां नी, कोई तो बा कार कर दे ऊपर केड़े घी में वे तो, पण वैसे देसी घी की ओढ़नी वे खुद है, पण देसी घी की ओढ़नी वे। पण चार होगरा चूरिया है बाजरी की में, पहला इन मया करां हाचा चार होगरा ने मया करां हगड़ा एकदम मया करां होगरा ने। मया करने के बाद में है जो इन्हें मैं राबड़ी न रोटी ले, दही ले, पेट भर लां सुबह सुबह, सुबह सुबह पेट भर लां। पहला सुख निरोगी काया। जितो रोटी है जो चार होगरा चुरिया है आज सुबह सुबह मया करां पहला चार होगरा ने, चार होगरा ने मया कर। बस सबां ने नून प्रणाम, जय श्री कृष्णा, जय श्री राम। अबे माए लेवां पहला तो दही, तो बाटको लेवां, एक दही री बाटकी भर लेवां। पछे एक कांदो ले रा, कांदो लाते मैं बोटण वास्ते, कांदो ले रा, मैं राबड़ी में बोटण वास्ते कांदो ले रा। एक वो बाटको खाली कर दूं राबड़ी को। कांदो लाते, कांदो बोटूं मैं। एक और राबड़ी बड़े बाटको है जको पूरो पूरो। मैं कांदो बोट ने छे भोजन सुबह को नाश्तो करां और करने के बाद में जो मैं दिन भर के मैं काया निरोगी रही। रोटा ठोक ले आप, कोई नशो पतो नी करे जकन को रही, रोटा ही भावे खुद। नशा करे जकन पेलड़ा नी मिले जको। पेट तो भी भरी जी नशे में, पर रोटी थोड़ी भावे खुद मिले। न रोटी है जो पेलड़ी बा। कांदो ला तो एक मैं बोटण खातर राबड़ी में। चकड़ो और कांदो ले रही रे। सब भक्तां ने नून प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। भोजन परमपिता परमात्मा की कृपा। चार बाजरी का होगरा चुरिया है, राबड़ी लिवी है, मां एक कांदो बोटता बढ़िया, कांदो और राबड़ी रोटी, इनी ओढ़नी में कांदो और राबड़ी रोटी। कांदो ला रे, बच्चे पीछे बैठ कोनी, हाथ उठाड़ उजी मेरे। कांदो ला तो। सबां ने परमात्मा की कृपा, नून प्रणाम, राम राम। आज सुबह के नाश्तो राबड़ी रोटी ओढ़नी है भाई, बहुत ही उंदे कांदो। बोटणो मारनो हो कांदे ने। हमें वो किंदा सुले, किंदा करी खुद। वो दूसरो दार। बोटे भी ना कांदो इनमें। ऊपर हो तो ऊपर, हलो, हलो। वो दूसरो एक कांदो बड़ बड़ छोल दे, दो कांदा हुई ना हुई राब रोटी में। तो निरोगी भोजन है भाई, कोई जिंदगी में बीमारी नाम की नेड़ी कोई चीज लागे कोनी। राबड़ी रोटी पहला लोग तो हम कांदे में रोटी में जीमदा, जो गायां की राबड़ी कित पड़ी, हम घणकरा राबड़ी करनी छोड़ दी, राबड़ी हुए के राबड़ी में बढ़िया कांदो बोट राबड़ी में जिमी हुए तो कोई बीमारी रहे की नी रहे खुद। बढ़िया देसी भोजन है, लीवर ही कदे खराब को होवे शरीर को। मैं शरीर के मैं कोई तकलीफ दे नी, बात नी। सब बढ़िया ओढ़नी वे कांदे रोटी राबड़ी की। सब भक्तां ने जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। कांदो एक ऊपर छोल दे पर। कांदो छोल दे। ठीक मित्रों, आपको जय श्री कृष्णा। हे अन्न देवता भगवान, शरीर में शांति राखी, निरोगी राखी शरीर। राबड़ी बहुत बढ़िया हो, तो मेहरबानी है। घरों मार श्रीमती जी है जो राबड़ी कर दे, रोज को भर है। हम रोटा हिके है खुदे, रोटी हिके है, हम रोटी हिके, रोटी हिके ने श्रीमती जी रोटियां कर दे, रोटियां कर देवे हूँ तो धन्यवाद है। बहुत बढ़िया, भगवान कृपा हमें अन्न देवता ने जीमणो हरू करा। हे भगवान। ठीक मित्रों, जय श्री कृष्ण। कांदो एक बोट। कांदो, कांदो मान लाया बोट। हेटी बेर बोट रे कांदो, हेटी बेर बोट माय। ए तो हूँ जीमूं जी बोट तो। माती राबड़ी में रणो चाहिए, कांदे को स्वाद बढ़िया है राबड़ी। सुबह सुबह 4 बजे हाइंड को दूध पिया, ऊँटनी को ना भूख लागे बढ़िया, शरीर में कोई छोटी मोटी विटामिन की कमी हुवे भाई, पूरी हुई जी लीवर वगैरह में। पछे राबड़ी रोटी, बिना के सब्जी हाथ आ जी, थोड़ी सब्जी मुंह सरको कर ला, राबड़ी घोड़नी है। राबड़ी देसी भोजन है। ठाडी राबड़ी रात की कियोड़ी है। रात ताण छाछ करी, मैं दही मिला दियो, कांदा बोट ने दो। भोजन हमेशा देसी करणा, अटर पटर खावा नी ना, शरीर में बीमारियां लागे। कोई एक दिन हूँ जोधपुर गयो जक बे मिठाई की दुकान माथे बे डबल रोटी टाइप की बे है, बे लोग खावे, बां कहूँ पेट भरीजे, पेट तो यूं भरीजे राबड़ी रोटियों। भोजन तो घणा ही है, जीमोड़ा सब है, लाडू, घेवर, बर्फी, खुरमा, पुड़िया, पेड़ा, कंद कड़ी, दही का बड़ा, दाड़मी का रोटा, फलका, चावल, मिलाई, सीरा, समुंदी, खाजा, लापी, खीचड़ी, खीर, खांड, मगद मलेबा, जलेबी, खावड़ी है देसी सब्जियां, मेथी, बथुआ, मूला, कोला, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, पींपा, बैंगन, मोट फली, चंदलिया, दाल चिणांगी, आल काकड़ी, बाल फली, कड्डी, पण इन राबड़ी रोटी घोड़नी है। भोजन है प्यावर देसी, देखो, शरीर ने निरोगी राखे भाई। नशो कहीं नहीं करो तो रोटी घणी भाई, नशो करो ने पेट के मांय गांठ आ जी, बस जीमणा। कोई दूजे ने देखो के वो जीमे ज्यादा है। नशो नहीं करो जितो शरीर में भूख हली लागे। पहला सुख निरोगी काया। हमेशा घरे बूढ़ी माया, समझदार लोग सबन कहणो राबड़ी बनावणी गायां की। बढ़िया जीरो नाख और बढ़िया, इतनी बढ़िया राबड़ी बनावणी। कुछ बाजरी का होगरा रात का कियोड़ा होणा चाहिए। मैं तो गर्मा गर्मी में चूरिया बनाए रहे, पर रात का होगरा कियोड़ा हुवे तो एक और ही ओढ़नी अभी माया भोजन की। शरीर निरोगी रहे, कोई बाई फैले नहीं, बात नहीं शरीर के में। सदा 10-10 रोटी जीमता, म्हारे रिण के मांय लूण नाखोड़ो है। अर्जन भंवाल फलोदी कने है, अर्जन भंवाल के प्लॉट माथे हूँ ऊभो। 2 बरस तक रिण के मांय लूण नाख्यो मैं। फलोदी में चखिया चूरी। इतनी मेरी खुराक हुंदी, एक फलोदी में बाबे की होटल ही, बामण की। एकर गवां की रोटी जीम्यो 55 फलकिया। पूछो, रवानो होयो बेटा, उठ्यो ने पूछो, कांई जात है थारी? मैं जात म्हारी बिश्नोई। बेटा बस लार बातां करे के इनके आइंदे में ध्यान राखण, कई एड़ा आदमी आवे जगह रो। तो खाणो भाग बिना हरेक, ओ ये एक एड़ी चीज होया करे, निरोगी काया वे जिंदा खाणो भावे हो। पछे जोधपुर खंडा नाख्या दो बार, खंडा नाख्या जो चार टाइम जीमदा। सुबह के एक तो बेगा जीम जतरा रोटी, पीळो बाजरो, खंडा गाड़ी भरता 4-4 दिन की। आ बात है 1995 की, 1995 की बात है। मोबाइल और डिस्चार्ज हो गयो, कोई चार्जिंग करने लात बटो है कोनी, मोबाइल चार्ज कोनी, डिस्चार्ज हो गयो। बंद होती लाइव चलतो चलतो मोबाइल डिस्चार्ज हो गयो। वो बटो लाई तो मोबाइल चार्ज करण हारू। रोटी घंटो खन लगा ने से जीमणी, खथाड़ में रोटी नी जीमणी। जित्तो ने से भोजन करे, एक भोजन करने पर ऋषि मुनि गौंदा नी। भोजन करनो चबा चबा बढ़िया बढ़िया। हमें तो राबड़ी जे हंजी माय। बाकी भोजन हमेशा ने से भोजन करनो शरीर वास्ते। हबड़ को लानी, मूंगी डाढा में लार रस है जो बढ़िया भोजन मिले, भी भोजन पचे बढ़िया रोटी शरीर में। एक रोटी आमने, एरी में जो पहले बड़ा जीमदा आमने, दादो हुंदा जोधो कहूँ, धोरड़ा जोधो। बे पहले रोटी बढ़िया जीमदा जोधो। जोधो कम कम चार थाली हीरो जीमदो, कम को जीमदो नी। जित खर्च खाते में जाऊँ नी, चार थाली हीरो जीमदो, इतनी बढ़िया जोधे खुराक हुंदी मां। ओदरी हारी वे जके वे, नी जके हम। पहले मैं नशो कर कर पेट का आंतरा माय जतरे, रोटी बस कहूँ भाव भी नहीं। कहाँ रे जो खावण पीवण हो जी, आजकल टाइम में नमकीन क्या दूजी घणी होगी, पेट तो पहला ही बे ठंडा धंडा हो गया। और डिस्चार्ज हो गई बटो। कहाँ तो चार्जिंग कोनी बटो साहब, मोबाइल लॉक हो दियो। लगाओ कौन रे? मोबाइल चार्जिंग लगावण लॉक हो दियो मोबाइल। चार्जिंग लगाओ कन मोबाइल लॉक हो जी खुद पड़े पड़े। चार्जिंग लगा दे, लॉक हो जी, मारे हो गयो लॉक, खुद में लॉक हो जी।